आज मैं हा आप मन ला बताने वाला हवों 2026 हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए ना कैसे गेम चेंजर साबित होने वाला है। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, मोर नाम हवे खमो अउ आप मन देखत हवो सीजी मूवी वर्ल्ड। आप मन एक चीज तो नोटिस करे हो, हमर छत्तीसगढ़ में जो भी फिल्म बनथे, लो बजट में बनथे अउ लव स्टोरी वाला बनथे, अउ आदमी मन ना ये सब चीज से बोर हो चुके हैं। लेकिन मेकर्स मन के बात करबे त वो मन ह बार-बार ऐसेच मूवी बनाथे। काबर के भाई, आप मन ला पता तो हवे, जो भी अलग फिल्म आथे ना, ओमे हीरो नया रथे, ओला आदमी मन उतना ज्यादा जाने नहीं, ना सपोर्ट नहीं करे, तब वो फिल्म मन कब आथे, कब निकल जाथे, कोई ला पता नहीं चले। देखो यार, आने वाला टाइम के बात करबे त हमर सीजी फिल्म इंडस्ट्री में ना धांसू फिल्म आने वाला है, जेन में हावे गैंग्स ऑफ रायपुर, खारून पार, दंतेल अउ सबसे बड़े बिग बजट के फिल्म आने वाला हवे 2026 में, ओकर नाम हवे दंडकोटुम। हाँ भाई, ये ह अमलेश नागेश के खुद के प्रोडक्शन में बनने वाला फिल्म हरे अउ ये ह बहुत बजट में भी बनने वाला हवे। अब अमलेश नागेश के फिल्म के बात करबे त ओकर फिल्म तो चलही, ये बात में कुछ शक नहीं, लेकिन भाई दूसर मूवी मन के का हाल होही, ये कभू सोचे हो? कंटेंट तो यूनिक हवे, लेकिन आदमी मन ला हीरो के नाम पता नहीं रही अउ मूवी मन के ठीक से प्रमोशन नहीं हो पाही, तो भाई मूवी कब आही, कब जाही, कोई पता नहीं चले। हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अउ हमर छत्तीसगढ़ में ना एक ठक माइंडसेट हवे, हीरो कोन हे ये सबसे पहले पूछे जाथे, मूवी के कहानी से कोई लेना देना नहीं रहे। जैसे आप मन ला पता तो हावे, साउथ इंडस्ट्री में ना अल्लू अर्जुन के नाम से ही ओकर मूवी चलथे, वैसने हमर छत्तीसगढ़ में अमलेश नागेश के नाम से कोई भी मूवी हो, आदमी मन ओकर नाम से ही टिकट लेथे अउ मूवी देखथे। अउ अमलेश नागेश के फैन फॉलोइंग ऐसे ही नहीं बने हे, वो बहुत मेहनत भी करे हावे। लेकिन संगवारी हो, इंडस्ट्री ला आगे बढ़ाए बर तो यार हमन ला नवा चेहरा घलोक अपनाए बर पड़ही, अउ नहीं तो हमन ह बार-बार दो तीन स्टार के ऊपर ही अटके रही जाबो। अब ये सब चीज के सॉल्यूशन का है, आप मन ल बता। देखो यार, सबसे पहले बात तो रिलीज से 2-3 महीना पहले ना मूवी के चर्चा होना चाहिए। Behind the scene interview, character intro, अउ सब ला ना पब्लिक तक पहुंचाना चाहिए। गाना तो रिलीज करथे, लेकिन कई ठक डायलॉग ऐसे रहथे जेन मन ला ना पब्लिक तक पहुंचा के वायरल घलो करना चाहिए। अउ नवा हीरो मन ला ना ब्रांड की तरह प्रमोट करना चाहिए। अगर ये सब चीज होगे ना, तो गैंग्स ऑफ रायपुर से लेकर दंतेल तक हर फिल्म हा थिएटर में पब्लिक खींची। हाँ, एक बात अउ, गलती सिर्फ मेकर्स के नहीं है। अगर पब्लिक ला घलोक अलग तरह की फिल्म देखना है, त हमन ला सपोर्ट तो करे ल पड़ही भाई। काबर कि भाई, इंडस्ट्री सिर्फ नाम से नहीं, हमर पसंद से भी चलथे। त आप मन कमेंट में बताओ, का आप मन नवा हीरो, नवा कंटेंट वाला फिल्म ला सपोर्ट करहू, या फिर सिर्फ हीरो के नाम देख के टिकट खरीदहू? कमेंट करो। अगर आप मन ला मोर ये वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक कर दो अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।